बोला तो बड़े पापा कर देते थे। संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त तुमन वीडियो ल देख के कहत हो कि एमन कहाँ जाथे अइसे करके, त हमन बता देथन तुमन ला, हमन ह जाथन भूतेश्वर महादेव घूमे बर। संगवारी हो, ए रद्दा में कचना घुरवा मंदिर घलो परथे, त उहाँ जाबो हमन ह। एदे हमन रुक गे हन, अउ एकर बाद हमन जाबो, थोड़ा से जाबो, ओकर बाद जल्दी से हमन ह भूतेश्वर महादेव की ओर भी जाबो। त वीडियो में बने रहो, देखो। संगवारी हो, मैं मंदिर कर ले वापस आत हूँ, काबर पूरा मंदिर में नी गे रहे हूँ, वीडियो नी बना हूँ। हमन ह भूतेश्वर महादेव घूमे के लालसा में रहेन ना, त हमन जात हन, हमन जाबो, ओकर बाद गाड़ी में चढ़बो अउ बुर्र के फेर भूतेश्वर महादेव की ओर प्रस्थान करबो। त वीडियो में बने रहो, देखो नजारा। बोल बम वाला मन अब्बड़ झन गे रिहिस गा, हमन ह देखत ले थक गे रहेन, अब्बड़ झन गे रिहिस, अब्बड़ भीड़ रिहिस हे, अब्बड़ नाचे कूदे गाए। त वीडियो में बने रहो, देखो नजारा लो। संगवारी हो, एकर डीजे वीजे लगे रहिस हे, गाना वाना चलत रहिस मस्त। कंवरिया भाई मन ह नाचत घलो रहिस हे, ओकर आगे में डीजे चलत हे मस्त। कंवरिया भाई मन रेंगत हे अउ बहुत भीड़ हे। जाके नजारा देख सकत हो, सावन में ही देखे ल मिलही, काबर कि सावन में सब कांवरिया बोलबम वाला मन ह मस्त जा रथे, पूजा पाठ करथे अउ जल वल चिघा के आथे। त जाना चाहत हो त जा सकत हो, मस्त घूम के आ सकत हो। मौसम हरे अच्छा सुहाना, जाओ घूम के आओ। संगवारी हो, हमन निकल गे हन भूतेश्वर महादेव की ओर। अउ अब्बड़ बोल बम, बोल बम कहत गे हन का, हमन ला अब्बड़ मजा आइसे। तो हमन जाहू ना, तो इसने जाहू, अउ सावन में जाहू, तभे केहन मिलही, काबर कि प्रसाद घलो देत रहिसे। अब बहुत जग प्रसाद खान हमन, अब्बड़ जग खान, खीर पूड़ी, अउ जे नहीं ते खान भाई। अउ तो हमन जाहू, तो तब हमन खाहू। संगवारी हो, हमन तो हमर ठौर में पहुंच गए हन, लेकिन हमन इहाँ गाड़ी भला रखे हन। इहाँ से हमन ला 2 किलोमीटर अउ चल के जाए ल पड़ही, काबर कि हमन ह बहुत दूर में रखे हन गा, अउ सड़क भी छोटे से हे, त हमन थोड़ा मस्ती में करत करत गए हन। त वीडियो में बने रहो, देखत रहो। और आ गए हैं, हमन ला बहुत अच्छा लगत हे। त इतनी बढ़िया मेला असन भरा है, लेकिन भंडारा नहीं मिलत यार, भूख लागत हे। जीनू ल पूछथन, कैसे लागत? कैसे लागत जीनू? कैसे लागत? कैसे लागत? भूख लागत? संगवारी हो, नानची लइका भी कहत हे कि भूख लागत हे मोला, अइसे करके। अउ सब झन मन दर्शन करे ला आए हे, ते मन ह आवत जात हे। अउ इहाँ ले 2 किलोमीटर चल के जाही ये मन ह। त हम मन जाबो, वीडियो में बने रहो, अउ कैसे गे हन तेला देखहू। त संगवारी हो, हमन ला पूछत रिहिस का में आव कि, त हमन बता दिन पिकअप में आहन अइसे कही। त हमन जाहू त बता दू का में जाहू तेला। 20 रुपया, 20 रुपया, नारियल 20 रुपया, पूजा सामान 20 रुपया, पूजा सामान 20 रुपया। आओ नारियल ले लो 20 रुपया, आओ नारियल ले लो 20 रुपया, पूजा सामान 20 रुपया, पूजा सामान 20 रुपया, पूजा सामान 20 रुपया, नारियल 20 रुपया, नारियल गुलाल अगरबत्ती 20 रुपया, पूजा सामान 20 रुपया। आओ नारियल ले लो 20 रुपया में, पूजा सामान लो 20 रुपया में, 20 रुपया में पूजा सामान, 20 रुपया में पूजा सामान। आओ नारियल ले लो 20 रुपया, पूजा सामान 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 20 रुपया। आओ नारियल ले लो 20 रुपया, पूजा सामान 20 रुपया, पूजा सामान 20 रुपया। क्या? देखा, देखा, देखा। हाँ दोस्तों, वो भी दिखा था यार, गलत कर दे यार। ये वाला कैमरा घूमे बर। संगवारी हो, हमन जात हन भूतेश्वर नाथ घूमे ला। यहाँ भीड़, यहाँ भीड़, देखो, यहाँ देख सकते हो, इतना भीड़, इतना भीड़, इतना भीड़, मतलब बता नहीं सकते। तो 140 रुपये किलो में सेब मिला था। 140 रुपये किलो में सेब, 180 रुपये किलो केला दर्जन। चश्मा कतना मिलत? चश्मा 880 रुपया। 880 रुपया। लेबो कि नहीं ले? नहीं लेना यार। अब्बड़ महंगा है। भूतेश्वर आ का मिले? बोला, यहाँ पर तो देखने को मिल रहा है बहुत कुछ, बहुत कुछ। बाकी एक आध झन फलानी ठिकानी मिल जाती तो अच्छा रहते। आज देखा, पहले भोलेनाथ के देख के आबो नहीं, तो अच्छा। तो संगवारी हो, हमन ह भूतेश्वर जाने वाला हन, पहुंचने वाला हन। गन्ना रस नहीं मिलत इहाँ, बढ़िया पीबो कहात रहे। गन्ना रस। कैसे बड़े बाबा? अब कुछ बोलना चाहूँ? आजकल तो गन्ना रस घलो नहीं मिलत। खाए मजा घलो नहीं है, कहीं खाबे तहू। अरे वहाँ दे, वहाँ दे। हाथ बोल बम जा। वहाँ पे क्या कान हरे का कैसे? बोल बम। बोल बम। हर हर बम। हर हर बम। जय श्री राम। महाकाल। जय महाकाल। जय श्री महाकाल। संगवारी हो, आप मन देख सकते हो कितना भीड़ है तेला। तो संगवारी हो, यहाँ तो तरहच भीड़ है, मोला समझ नहीं आथे कैसे रेंगन, कैसे हो गए है। और तरहच भीड़ है, ठीक सामने दिखाती आ। भीड़ बहुत है मंदिर तीर। हाँ। संगवारी हो, हमन आ गए हैं भूतेश्वर महादेव के पास में। ओकर आसपास कतना भीड़ मेला जैसे एकदम आदमी मन के भीड़ है, ओला आप मन देखत हो वीडियो के माध्यम से। एकर भंडारा भी हाबे, जेकर माध्यम से आप मन ला भूख लागत रही ना, ते खाना भी खा सकत हो। संगवारी हो, कतना श्रद्धालु भाई मन बर सेवा रखे हे, तेला तुमन हा देखहू जाके भूतेश्वर महादेव में। तो बस संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। हमन वीडियो के माध्यम से तुमन ला दिखात हन कि कतना भीड़ हे इहाँ, अउ भूतेश्वर महादेव कैसे दिखथे, तेला आप मन भी देखहू। थोड़ा से समय लगही संगवारी हो, यहाँ भीड़ भी हे, धीरे धीरे हमन जावत हन। तो आप मन वीडियो में बने रहो और वीडियो के मजा लेत रहो। संगवारी हो, ए हरे स्वागत गेट, जिहाँ से हमन अंदर जाबो। वीडियो में बने रहो, नहीं भुला जाहू कैसे जाना है अंदर। तेला इहाँ अंदर में एकदम मस्त सामान वामान जो भी आप मन ले सकथो ना, वो सब चीज़ के सुविधा है, मिठाई से लेकर सब चीज़, जेला आप मन श्रृंगार करथो, हाथ में पहनथो, कान में पहनथो, जो भी पहनथो ना, वो सब चीज़ मिलथे। तो वीडियो में बने रहो। संगवारी हो, हमन आ गे हन ओ जगह, जेला आप मन ला दिखाना चाहत रहेन। त ई हरे भूतेश्वर महादेव, जेला आप मन देख सकथो, कतना बड़े शिवलिंग हे। ये पीछे की ओर हरे, सामने की ओर भी दिखाबो आप मन ला, बहुत भीड़ हे। त हमन धीरे-धीरे जात हन, वीडियो में बने रहो संगवारी हो, अउ मजा लेत रहो। मस्त दिखत हे मंदिर ह, अउ एकदम भगवान महादेव भी एक नंबर दिखत हे। आप मन देख सकथो, कतना सुंदर हे नजारा यहाँ के। बहुत बड़े शिवलिंग हे। संगवारी हो, सामने से कतना सुंदर दिखत हे शिवलिंग ह, अउ बहुत ही बड़े शिवलिंग हरे। आप मन भी जाहू अउ पूजा करके आहू, अच्छा लगही आप मन ला। हमन ला गे रहेन हमन ह, त बहुत अच्छा लगिस हमन ला। आप मन भी जाहू, आप मन ला भी अच्छा लगही। संगवारी हो, ये नंदी महाराज हरे अउ ये शिवलिंग हरे, बहुत बड़े शिवलिंग हरे। आप मन देख सकथो कतना सुंदर दिखत हे ये शिवलिंग ह, बहुत ही सुंदर हे अउ इहाँ के नज़ारा भी बहुत अच्छा हे। संगवारी हो, आप मन जाहू ये मौसम में, अउ अच्छा लगही। हमन ह सावन में गे रहेन, त बोलबम वाला मन भी अच्छा से गे रिहिसे, बहुत गे रिहिसे, बहुत भीड़ रिहिसे। अउ आप मन ला देखान शिवलिंग कइसे हे तेला, आप मन बताहू कि कइसे लागिस हे। अउ ये ह गरियाबंद जिला के पारा गांव में पड़थे, जिहां आप मन जा सकथो अउ घूम के आ सकथो। त बस आज के लिए इतना ही संगवारी हो, अउ नवा वीडियो लाबो आप मन बर, त हमर चैनल ला मत भुलाहू। धन्यवाद, राम राम।